एतिया तो आईनी लेकिन कोनो हमरा से मिल ही ना आयल, तही ला हम सोचनी कि चलो अब हम जा तानी फेर पटना। स्टेशन पे आके जैसे ही बैठा तानी तो लोकल हमरा खतरों के खिलाड़ी से खेलत रहे एगो आदमी। बताई तो हई ट्रेन के सामने ही उतरत रहे। बताई तो उनको डर बा एकनी के, आलस के चक्कर में एकनी ऊपर से पार करके ना आइल सन, सामने सामने आई बजिया वाला ट्रेन में तो पकड़ लेनी। लेकिन का कहीं हम दू गो ट्रेन बदले के रहे, ओकर टेंशन रहे। एमे तो सीट मिल गल, अब का जाने ओमे सीट मिली कि ना, ये टेंशन में हम बैठल रही। जब हम चिंता में पड़े नु तब तो हमर नकवा डायरेक्ट हो जाला, एकदम बहे लागेला। सारा जुगाड़ करके नु आयल बानी, बहस नाक जितना बहे के बा। पोछे वाला रुमाल तो ले ही बानी, मलबा ना रही तो पूरा ट्रेन में भर जाइत भाई। हमर नाक जितना डायरेक्ट भइल रहे, जहाँ स्टेशन ना रहे ओही जान ले रोक रोक देते रहे। इतना धीरे चलत रहे नु कि जितना धीरे आजकल के बूढ़ लोग नहीं के चलत। बुझाते ना रहे कि हम ट्रेन में बैठे बानी, बुझात रहे कि हम बैलगाड़ी जोड़ के चलतानी। हम घर घंटा ले हमने के मुजफ्फरपुर में बैठे के पड़ल, तो हमरा बुझात रहे कि कहीं ऐसा ना हो कि दूसर का बैलगाड़ी भी आ जाओ तो पता चली कि हमने बिहान पहुंचे सन।